आइया बाबा, प्वाः स्यात। ए, का, छु यात? थ्व अचम्म हे जुल नि। न्हापा धयातःगु न्यनादिसँ, थौं ला जुन जुल बा। प्रभु, छिगु लीला अपरम्पार का, छिगु लीला अपरम्पार। आः थ्व खँ जक छेँय् च्वंपिं नं कनाः गुलि खुसी जुइ जुइ बा, गुलि अचम्म जुइ जुइ का। आः थ्व खँ ला छेँय् च्वंपिं नं मखंसें ला जुइ हे मज्यू, कने हे माले बा। आराम जा। आराम। आराम जा। हो मा। गो। अन सुं नं मरु। भान्साय् नं सुं हे मरु। गन वंपिं थुपिं। आ, बौमा, गो। सरिता। सरिता। आ, बौमा। सरिता, गो। मस्त छम्ह हे दु थन। कोठाय् दु ला? आ, बौमा। सरिता। गन वंपिं, गन वंपिं। यो खुसी खँ कने या। म्यां म्यां वया। आ, गन वंपिं जिया। यो खुसी खँ कने धकाः काजल हाथाय् तयाः ब्वाँय् वया। गन वंपिं, गन वंपिं का, सु छम्ह हे दु मखु। ए बौमा! ए रामचा! व, गन वंपिं, गन वंपिं। गज्याःगु अचम्म का, गबलें गबलें थन नं जुयाः वनी। थ्व खँ कनाः इपिं हे गजब जानि। थ्व खुसी खँ कनेगु दत ला, इपिं झन गुलि खुसी जुइ जुइ का। सु छम्ह हे दु मखु का। ज्या याये मास्ति वः। गन वंपिं गन वंपिं। न रामचा दु, न बौमा दु। ए बौमा! बौमा! ए सरिता! सरिता! बौमा! सीदय्‌काः लःतुने खनी मखु धाःगु, थथे जुया मखु ला जुइ। गज्याःगु खुसी खँ कने धकाः वयां सु छम्ह जक दु मखु थन। गन वंपिं, गन वंपिं। ए बौमा! बौमा! हजुर! बा, जि थन दु। मुल्याच्वना। आ बौमा, का। खापा चाकि खापा, थन का मुल्याच्वं। जि गन गन माः जुयाच्वन का। हे खुसी खँ कने धकाः वयां, थ्व खुसी खँ जक बौम्हय्‌सिनं बांलाक न्यन ला हो। गुलि खुसी जुइ जुइ। खापा चाकि, खापा चाकि, याकनं वा, वा, खापा चाकि। मुल्याच्वना या बा, मुल्याच्वना। गज्याःगु खुसी खँ कने धकाः जि काचाकाचां ब्वाँय् वयां सु छम्ह जक न्ह्यःने मरु का। का पिहां वा, पिहां वा, खापा चाकि। गुचु धाःसा थुमा काम बुरा धाइनि। बौ, का, का, पिहां वा, मस्त गन वन, मस्त नं सत्य सकसितं नं धाये जिं। हाँ, मि काम बुरा ला खनी, छु खनी या? थौं छाय् बाय्‌चा खुसी जू? का बौमा, पिहां वा, पिहां वा। आ बौमा। छु खँ कनेत खुसी जूगु बुरा खः या? छाय् खुसी जू? छकः न्यने माल का। छाय् बा? छु खँ दु अपाय्‌चा खुसिया खँ? गज्याःगु खुसिया खँ दु, अय् खुसिया खँ ज्वना वया। मखु बा, छु अपाय्‌चा खुसिया खँ? ध्यबा चिथां लात कि छु? ध्यबा मखु, ध्यबा चिथां लाःसा नं तःधंपट्टि चिथां लात का थौं। उ छु खँ ले बा? बा, छु खँ या अपाय्‌चा खुसिया खँ? छु खँ बा? धा ला बा। छु खँ धयागु ला? थौंनिसें जिं मिखां खने नि। हँ?